Hi, this is the third day, or as we can say, this is the last day of youth leadership camp. दिनटी स्टार्ट हेतला हमर कैंपस क्लीनिंग थारू देन फ्रेश हे सारी के हमें करथिलु ब्रेकफास्ट आ गोटे कथा कहबी मते सांबर बिल्कुल भी भल लागनी बट एठिकार सांबर बहुत ही बढ़िया लागुतला देन हमको फायर एक्सटिंग्विशर केमिति यूज करा जाय सेटा सिखैतिले फर्स्ट तो वर्बली देन प्रैक्टिकल तापरे हमको किस कैंपस रो टूर भी करैथिले आ सेटिका छुआ माने को देखि मन कहि जतला बिकॉज़ एते छोट छोट छुआ एकला एठी रहि के पाठ पढुचंदी निजे काम निजे करचंदी कैंपस टूर परे हमें जाय के लंच भी करि नैथिलु देन हमको कुआ जातला कि समस्त निजे निजर एक्सपीरियंस शेयर करिया को 3 दिन हमें कोन सब करथिलु सो यूनिवर्सिटी हिसाब रे समस्त जाय किछ ना किछ कहि के आस्थिले एंड दिस वाज द बेस्ट पार्ट ऑफ द कैंप सब किछ सरला परे हमर सेठी कैंप फायर भी अरेंजमेंट करा जायतिला आ कैंप फायर रे मजा हबनी सेटा केमथि हबो सो दिस इज ऑल अबाउट द कैंप होप आपन को भल लागितबा आ फुल ब्लॉग ऑलरेडी अपलोड हे जाय जाय कि आपन देखि परिबे थैंक्स फॉर वाचिंग सी यू इन द नेक्स्ट ब्लॉग बाय।